सिरजन ही पुथी, अध्याय 46। याकूबस तंग्है परिवारर गने मिसर नू केरका। इस्राएलस तंग्है गने मंजका हुरमी चीजन होचस की केरस, और बरसेबा नू बरचस की तम्बा इसहाकस धर्मेस ही खतरी दाँड़े अरगस। ख़ने धर्मेस माख़ा बीरी देखार नू इस्राएलस गने कछनखरस, अना याकूब, याकूब बाचस की आसिन मीख़ियस। ख़ने आस बाचस, एन इसानुम रअदन। आस बाचस, एन धर्मे निम्बस ही धर्मे हिकदन। नीन मिसर नू कला गे अमा एल्चा, एन्देरगेका एन असन निंग्है ती ओन्टा कोहाँ जाति कमओन। एन निंग्है गने मिसर नू कालोन और निंग्है जतियरिन ई राजी नू किड़तओन की ओन्द्रओन। निंग्है खेअना बेड़ा नू योसेफस निंग्है गने रओस। तब सिले याकूबस बरसेबा ती केरस। आस ही कुक्को ख़द्दर तम्बस याकूबसिन और आर ही तंगदा बगर और तंगआलिर ही खतरी बेलस आरिन होआ गे तइका गाड़ा गुट्ठी नू लच्चर की होच्चर। तम्है गने मंजका जानवरन और कनानी राजी नू ख़ोंड़चका हुरमी खुर्जी गुट्ठी होच्चर की याकूबस और आस ही होरमा परिवारर मिसर नू केरर। याकूबस गने आस ही तंगदा बगर और तंगनती बगर रहचर, आस ही होरमा परिवारर आस गने मिसर नू केरर।